छिलड़ी किया में तक कहिया हम कहले बनी रे कि तू हमरे मर्द के लेके सुतल बड़ी लाज शर्म नहीं का तो गदरी तनको नारायण क्या बात है लाज लड़ जा अरे बाप रे तो हमके मजा आ वो इहनी में इतना बनता कि हमारा के तनको नइखी सब पूछत कि हां बुढ़िया कैसे माने बिया कैसे ना नए बिया शादी होता तब मारा होते से ए मम्मी जी दी बाहर झाड़ दी ए मम्मी जी दी गोड़ दाब दी तो हई कर दी तो हो कर दी अब विपत्ति जब रह जातरी सर त मठुरा जातरी स हां एको हाली हमरा के नइखी सब पूछत कि हां रे बुढ़िया खोइबी कि ना खोइबी आवतरी से खाली मुंह आवतनी बहरी से कहीं से तो मुंह छू देतरी स कि आ गइली खाना खाई को दखी ना त ना तब से ना ही क देबे के भाई यानी कि हे भगवान हो भगवान हमनियो के दर्द याद पर नहीं जा लेकिन हे तर ना रनी जा अच्छा कोनो बात नहीं के जेकरा में बनेला ओकरे में बड़ा जल्दी बिगड़बो करेला कोनो बात नहीं के एक दांत के रोटी काटल दोनों खातरी सवतिया हो इतना हनी में बनाऊ बा ठीक बा खूब माया जी बनस का करे के बा हमारा अरे हम त आज बानी त बोलत निकाल ना रहम त हमार का है तू ले ले बाड़ू स तो अनिए के हमहू फेरा में पड़ल बानी का सोचत रह कि जिंदगी निबह जाई ई जवन बुढ़िया ये ना कि जिंदगी निबहे ना दे अब तो सच में कहतनी कि एकदम खूंटा में बांध ले बानी गिठय दे देले बानी कि ना यन में झगड़ा लगा दिहनी त कहें जा कि का कहत रहे बुढ़िया जातनी सच में कहतनी कि एने के बात ओने के बात एने झूठ सच झगड़ा लगा के यानी में ना छोटा बोल कोई नहीं तो हमारा नाम बदल दी हस बाप रे अब तो हम सोचिए ले बानी आयो देखत रह आगे देखत रह पीछे से हम कौन का माल करतनी आज जाना तोड़ छोटको हमारी भाई का बियाह पड़ल बट सोचे तनी कि 2-4 गो साड़ी खरीद ले इनका तो साड़ी काहे के खरीदे में दीदी जान तनी 10 चलो चलते नहीं शॉर्ट गइल हमरा से हमर बाटे लहंगा साड़ी ले ले ना वो नया सोचे तनी ले के अब तोहार को घरी ले पहिरब अब का घरी कहतनी लगनी आप यही कहल जाला पराए जैसन बात कइल लगनी नु यो दादा ऐसा कोनो बात नहीं थे हमरो लेकिन तू का पहनबू तो हाउ के तो चल ही के ना बाटे तू लहंगा पहन लिया हम साड़ी खरीद तन पहन ले और तोहर बहिनिया दे देई तो हमरो तो बहिनिया के बियाह बाटे नु तो हम छोटिया वाला लहंगा के पहन एक ही बार पहन ले बिया तो वो सोचे तनी कि लहंगा हम ही पहन ले हमार लहंगा पहन ले कितना दिन बनी पहन के खाली जयमाल तक कइले रही तो लेके चल जाए लेकिन देखो हो कितना आदमी देख के जरता हमनी के आ कि कितना इन्हनी में बनाओ बा हो जाना तड़ू हो घर के बगलिया में बाड़ी विनोद बो हां अरे मत कहो ये तना झगड़ा दोनों गोतनी अपने में कोइले बाड़ी से हम तो कहमी कि आई है दादा ई कुल के नाल पड़ी देखो ना आगवा तर बैठे गर्मी हो गेली है दीदी ना गर्मी तो के होता है कहा बुढ़िया गइली है और मम्मी जी होइहन कही आ कहतनी नु कि सब क्यों देख के जरता ये दादा कि कैसे दोनों गोतनी मिला बा जाए दो जरे वाला के जरे दा भगवान ना करस कि हमन के घर में केहू के नजर लागे कतनो लड़ा कतनो कुछ करे कि हम बोलक थोड़े भांगे वाला काम ना करे हमनी दोनों बोई लागे नहीं बही गोतनी लेकिन बहिन जैसा हमनी में कितना भगवान करस यही गने हमन के घर में प्यार दुलार रहे हो केहू के नजर मत लागे आजकल ये तो झगड़ा आदमी लगावत कि मत अक्षर मरचा ना घुसेर देम जौन राड़ी हमरा हमनी के घर में नजर लगाई चाहे कुछ करी बताओ ना सब केहू कहेला आ देख माई कहत रहुए कि जरूर आ जियो से पहले हर दिए कि दिन तो चल चलिए पहले ही से ठीक बा ना तो पहले कैसे जाए मेरे दीदी अब चल जाए हमनी के तो बताई कि हई सब बोलत मम्मी के चल हम बना के आवतन ठीक बा आवतन हम रोज जाई हम आवतन लो जे आई दे दादा आ जा ठीक बा तेल लगा आ तेलवा ले जाके रखी तो कुछ अतना मान जान कर ली लगबे ना कल कि हमर बड़ जेठानी बहिन जैसन मानेली बड़ बहिन जैसा जाए तो कुछ कह भगवान वो कौन पुण्य कैले रही कि इनकरा ऐसा हमर बहिन मिलत हैं हे भगवान ये तरी सुख शांति बनैले रही चल लाए तो भुंजीवा होइए गइल बटे आ तनी ओने से मसाला लेके कुल काम धंधा तो होइए गइल आ छोटकी बनाउते भी खा तनी माई से बतियानी तनको टाइम नहीं के मिलत ना कि तनी बतियाई हेलो गोड़ ला तनी माई हाँ ठीक बनी जाओ अपन बताओ
अरे बन गइल खाना भी चुलिए तर बैठल नहीं तो छोटकी हटा दिल से बनावतिया। अरे मत पूछू ये तो ना जाने ले माने ले खाली कुछ कह देनी कि होई चीज चाहिए तो फट से तैयार हो जाले ना कहनी अभी कि के चले के बस दिए में ना हो अभी ओकर बाटे कुल कपड़ा पहिरे खातिर हम के साड़ी लेवे के बाटे एगो ना रे माँ ये तो ना देख के आदमी के जलन हो गइल बा ना कि केंगने बनाऊ बाटे इन्हनी में जानते बाड़ू कि तनी सुख आदमी तनी प्यार दुलार से रहता तो आदमी चाहता कि कब इन्हनी के उल्टा सीधा मने झगड़ा उगड़ा लगवा दे नहीं इतना हम गोड़ हाथ दबाल से कोनो काम कह दे तो तैयार रहे एगो गोड़ पर हमेशा। हाँ खूब फोन से बतियाला बतिया ये इहे कुल बतिया उनका से तेगने हो ताटे हाँ, आज मम्मी जी हम भाई। सौर से रहतू त फरक पहले बाद में बतियै है ठीक बा माई जब बात। कहते तब सुन ले पहले। ठीक बा बोला अच्छा ये बता मन कहबी आ कि तू ही बता अपनी मन से सोच के देख ले तू बड़ जेठ होके एगो खाइल थरिया नहीं धोत मने बात सुनिए ध्यान से हम का एकदम ध्यान कहतनी। से सुनतनी। हाँ मने तू ही बताऊ आज हमसे बर्दाश्त ना भले बतिया तबे ना हम तो से कहते न तो आज हम कुछ कहले रहनी हां तो का भइल? यही से कहाला कि जेकर में जेतने बनेला ओकरा में बड़ी जल्दी बिगड़ेला। तू तो जानत रही कि हमारे गोतिनी हमारे खातिर बहुत नीमन भी हाँ तू ही ये जानत रही मम्मी जी ना। जानत नहीं कुछ हमके ना करे धरे दे हाँ तो ना धर देले ना वैसे ना मार तारा के निछान गाड़ी देतिया बाप रे गाड़ी बाप देतिया? आयो दादा कहतिया कि उ सवतिया एगो खाइल थरिया नहीं खे धोवत आय अरे भोसड़ी छिनार दुका अब तो हम सुनने ते दादा हमार रोमा फूट गल कहने की बात आव हो कहतनी बोर मम्मी जेट के जी? है छोट होके हैसे बोलतिया कहतिया कि दिन रात भातार से बतिया कि बुझाता कोनो के यही जाके रखले बिया सही कहतनी कि झूठ कहतनी समझी में नहीं खेल तो नहीं के समझ में आव तो जाए तो हम तो कहतनी भाई उ तो तहरा आगे आ जाए एक दिन उ तो हम जानता रू एथू का जाने कुछ खाती अमी घरवा में का अब स्टार्ट कइले रहुए फोने पर पता ना अब किए रहुए जान लू। अच्छा उ तो छोड़ कहती कि दिन रात भातारे से फोन में पता ना का बतियावेले ये मम्मी आ खेत में जाले न तो उखी में हमारा के लिया के जाले मिले खाती के हमारा के कह देवेले कि ये छोटकी एजा रहू आ हम अबे आवत 1 घंटा के बाद आवेले से वही कुल के कमाई खाती हम कहनी आई हो करम ई तो मोय लोग का धर्मे नास अब दिहल। बताई जी कितना कि हम जानत मानत रहनी है देखू सुन तनी हम बता दिहनी आप तो के पहले ही खबर दे दिहनी तनी होशियारिये में रह ठीक ना न तो कहबू कि बुढ़िया ऐसे वैसे कहतिया सोच ल तोहरे खातिर कहतनी कान खोल के सुन ये भगवान वही से कहेनी कि होशियारी से रहे के हम चाहिए। ये गने को दिहलस ए बेरा उनके अबे समझावत नहीं समझत का बड़ी अरे हम तू बाप रे बाप अब देखता अब देखा बहुत मजा आई न मन बुझा मैया जी बाप रे बाप अरे दादा हो दादा ओ तो हमार सच में कहते हैं ना कि ना भूख लगी ना प्यास लगी इतना मजा आई यानी में उघटी करिए सन झोटावल करिए सन खूब मजा आई हम तो आराम से बैठ के जैसे मजा ले तनी जा तनी बोकरो की है तनी इन्हें के उन्हें कोई आई तब ना और झोटावल करिए सन ऐसा ही आगे देखत रह सब पीछे से अपन सोनिया कमाल करत रहतिया। खाना तो बना लेनी थोड़ा सा मिर्चैया कोड़ दी पानी उनी खा पड़ी न तो पूरा बैगना कहीं ठीक हो जाए कहतना दीदी जी शादी ब्याह में चल जी तो फिर टाइम मिली बाप रे बाप टाइमो ना मिल रे दादा सब माथे पर बाटे हैं एगो बियाह खत्म हुई तो एगो इन्हें चाचा के लड़का के शादी ठीक हो गई बाटे आई उन्हें बहिनिया के ठीक बड़ी काम करे के पड़ी। ठीक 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 छोटकी खूब कोड़ियाओ खाना बनाओ है बैगन में पानी डाले कोड़ सोहू आ तब एको पैसा के इज्जत नहीं खे घर में के नहीं की इज्जत करत जी हमरा तो के नहीं खे इज्जत करत। हां तो तारा पते चल जे राजा उन्हें का खर तक जे अरे कोड़ दे तनी खा दूध पड़ी न तो ठीक रही आ खाना खा लेन मम्मी जी। हां हम तो खाना खा लेल बनी कि बाप रे बाप हमार तो पेट जब ना तब बुझाता कि फाटे वाला बाटे जबे फाटी जा इना के तो हजमला खा ली। सुनू कहबी कि बुढ़िया हमार हैसे हैसे कहतिया तनहनिया है भी अरे का है मम्मी जी कहबी ना कि हमार बुढ़िया एथु करतिया बताओ ये बात हमारा सुने के ना चाहिए
ठीक ना, तुरंत झोटा उखाड़ के मारे के चाहिए। काहे से हमर छोट पर तो है, जब ई बात सुनी त हमरे इतना कष्ट पहुंचल ह ना कि बाप रे, हमर दिल का धड़कन धक देने कोइला से जब ई बात सुनी है तो। ई बताऊ आ कि कहियो बड़का तोरा के कहियो लेके सुतर रहल का हमरा के? हाँ? आई मम्मी जी का कहत में ला तब काहे पर मरो से झगड़ा करत ये फोने पर? कहते कि तू वो बेरी आए रहल त छोटकी के लेके सुतल ना रहल, छोटकी के घर में ढुकल ना रहल। इज्जत ना कोनो चीज नहीं खेली। आई भाव भसुर के रिश्ता तू देखा ये दीदी जी हई कर ली, ये दीदी जी हौ कर ली। आ सुनू ऊ त ऊ कहते कि ओ बेरी के आए रहल पैसा तो हम देखनी है दवाई के बहाना करे ओकरे अकाउंट में भेजले बाड़ से, जब देखा तब आई लव यू बोलत रहे हमारी मरद से लाश शर्म घोर के पिघल लेबे। आ ऊ त ऊ छोड़ कहते कि ये कविता का बिया एकदम से ने ओठत चले ले से नैहरे का छिनारी आई हो भाग। हम कहे कि एक बीता का बिया त ये कर का होता तेरे? अब बताइए कब मुंह पर कतला चिकन आए लेकिन तू देखा बुढ़िया त बाउर हो जाती है ना, देख लो जब माया जीवन बताओ त इनकर के हम अपन बड़ बहिन जैसन मानले रही। आई मने का छाव धरत आ तुम फरियाइए करन। आजकल जीवन पतल में आदमी खाता वही पतल में हम छेद एक बिता के बाद चार बिता का बतावा बवाना अब गई। अब देखा कितना मजा आई। अरे नारायण नारायण, अब तो मजा आ जाई हो। का कहले तो कह के छिरे कि एक बिता के कहिया हम कहले बनी रे कि तू हमरे मर्द के लेके सुतल बड़ी लाज शर्म नहीं के तो गदरी तनको। नारायण नारायण, क्या बात है, लाज लड़ जा। अरे बाप रे, ओ तो हमके मजा आ लाज गई। शर्म नहीं के करा से का बात के ना से कहले बनी रे तू बोले भी है कि तू हमरे मर्द के लेके सुतल है। तो कहले ओकरे से नु हम तो कहले बड़ी बुढ़िया ठीक ना कि हेंगने कहत रहली छोटकी, हम कहिए तो का कहले बनी रे? कतई करे भतार इतना छछरन गिन कर भतार लेके सुतो हम। अरे मुंह झांसी तो कर मुझे से ठीक जैसन करनी वैसन भरनी बुझाइल। मारम न के दाता तो टूट जाए ठीक ना, जैसन करनी वैसन भरनी देखा तारू तो ऊ तो देखो करम आज हम त ऐसन पतो पाके तर गईनी, हम त एही यादा पर मर गईनी। सुत दड़ी बुढ़िया से जाके पूछा कि तुम तो बताइबू कि हम तो एक बिता के बन हम अपने मर्दा के नु काम होतनी कि तहार मर्दा भेज जातनी। अरे पगलेटी तो बताइबी कि के कहले बता से क्या कहलसिया मम्मी जी कहले बड़ी और का कहले बड़ी? ये भगवान जी छिनारी तने हमरा फिर दोष लगाती है। देखो ये बुढ़िया का माने लाज शर्म नहीं के तना को का कहे के चाहिए का नहीं, जब अपने भवानी के कैसे मारम ना मुंह झांसा के तार मुंह फूट जाइए बेलो बरबराए खातिर सोबत कहीं की लाज शर्म नहीं के एबर तो के समझा देने। देखा बुढ़िया कहो कितना मजा आइलो सुन के। मन तो करता कि चैन की नींद सुती। नारायण नारायण, देखा कितना मजा। प्रणाम पूरा भोजपुरी समाज के गोड़ लागत नहीं। हम सोनी सुमन और यहाँ के बानी पूजा भारती जी। तो अपन पूरा टीम बाटे वीडियो बना के ये संदेश रहा कि देखी जा जैसे हम कहीं वैसे रहो सब मत करम जाए। ऐसे आदमी कैला से कुल का होखेला कि कोनो के आदमी ना होखेला घर बिगड़ जाला, खाए वाला काम हो जाला। तो देखी जा दिल पे ना लेवे कोई, जैसा हो तो वैसा देखनी जाए। ये वीडियो से लेते हैं जब अगले वीडियो में फिर मिले जाए, तब तक बाय बाय।